नाज़रीन, लखी गुलाम शाह वेझो ॻोठ यार मोहम्मद बिरोही में मारिजी वियल प्राइमरी उस्ताद अली मुराद बिरोही जे क़ातिलनि जी गिरफ़्तारी लाइ वाटसन पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो पियो। उन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे हिदायतुल्लाह महर। जो चक थाणे जी हद ॻोठ यार मोहम्मद बिरोही में 1.5 महीने खां वधीक अरसो गुज़रण बावजूदु प्राइमरी उस्ताद अली मुराद बिरोही खे हथियारबंदनि गोलियूं हणी क़तल करे छॾियो हुयो। उन जा जवाबदार हिन वक़्त ताईं गिरफ़्तार न थी सघिया। वधीक अचो त उन्हनि जे वारसनि खां पुछूं था उन्हनि जो छा चवणु आहे। 52-53 ॾींहं गुज़री चुका आहिनि। हिकु वाटड़े जे जाइ ते जेको आहे झेड़ो थी पियो, उहो जेको आहे त असां दग सां वञूं पिया, दग जे वेंदे वेंदे हुननि जेको आहे त असांजो दग बंदि कयो। दग करण बंदि खां बाद मुंहिंजो चाचो शहीद उस्ताद अली मुराद बिरोही उनखे शहीद कयो वियो, गोली हयूं। उन खां बावजूदि अॼु ताईं काई पुलिस SP IG DIG को बि हिन टाइम ताईं कुझु न कयो आहे। पुलिस खे ख़बर आहे किथे था रहनि किथे नथा रहनि, उन सभु ख़बर आहे। उन खां बावजूद बि पुलिस सां ताव नथी करे, पुलिस उन्हनि खे गिरफ़्तार नथी करे। अञा हुननि जो धुर बीह रहियो आहे, पुलिस हुननि जो धुर बणी बीह रहियो आहे। अञा असांखे दॿाउ थी ॾिए पुलिस, अञा उन्हनि खे गिरफ़्तार न करे। असां मुंहिंजो मुतालबो इहो आहे, मुंहिंजो बाबा आहे उहो जेको शहीद थी वियो आहे, त असांखे इंसाफ़ु खपे। उहो जेको क़ातिल आहे ॿई असांखे गिरफ़्तार करे वञे। क़ातिलनि मिसाल ईअं घुमंदा था वतन सराम, उन पुलिस कुझु बि न कयो त अहिड़ा माण्हू वरिता त जेके कम जहिड़ा न आहिनि उहो सराम घुमंदा था वतन, अञा धमकियूं था ॾियनि असांखे। असांजो मुतालबो इहो त गिरफ़्तार थियनि, मुख्य माण्हू गिरफ़्तार थिए। हिननि जो मिसाल असांखे हक़ु खपे बसि। बाबा जा कातिल गिरफ़्तार थियनि, असांखे इंसाफ़ खपे। शहीद बाबा उन जा कातिल सराम घुमी रहिया आहिनि। सो बहरहाल असांखे इंसाफ़ु खपे। असां इन लाइ अपील कयूं त सभिनी खे महिरबानी करे असांखे इंसाफ़ु वठाए ॾियनि। 2 माण्हू असांजा गुमन अगवा करे छॾियो अथऊं। असांखे SP साहब खे, वज़ीर आला सिंध खे, गवर्नर खे, वज़ीर आज़म खे बि रिक्वेस्ट आहे त असांजा माण्हू इहे बाज़ाब कराए ॾियनि। यार मोहम्मद बिरोही जे जेको आहे सो ॻाल्हियूं ॿुधियूं, हिननि जो इहो ई चवणु आहे त क़तल थी वियल उस्ताद अली मुराद बिरोही जा कातिल गिरफ़्तार कया ॾिना वञनि। हिननि जो इहो ई चवणु आहे त हद थाणा चकपुरी जेका आहे उहा जवाबदारनि सां मुकमल तौर ते ॿिट बणियल आहे।